मोहन बाबू के घर नाम का हो बचर तारा के कोनो हालत में ना जाते। अरे तू कौन होस रे हमारा के रोके वाला? हमारा के साहेब बोलेले बड़न साहेब। अरे साहब का ऊपर बापो बुलाई हम कबो तारा कोनो ना जाते। अरे भाई बिला तू इनका पकाए चिल्लात बड़ो मालकिन हमार बाप मरे के बेरा कहले रहन कि प्राण जाए तो जाए पर वचन ना जाए। अरे ई तो एगो कहावत हो। हा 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 तार नाम का होगा? अरे हमार नाम बिला हो। पीला ठीक बात तू लोग बतियाओ लोग हम जात बनी। अरे हाँ बिला जब हम माई के पेट में रही तब एगो बिलार से डर रहे इससे हमार नाम बिला पड़ल। हाँ मगर तोहार नाम बचन काहे पड़ल? हमार नाम बचन उर्फ रंगा हो। अरे हमरो संग एगो घटना हो गई रहे। होली के दिन रहे आ रंग में माई के सारा बोर कर दे रहे। वही से हमार जन्म भई रहे वही समय। यही से नाम हमार रंगा पड़ल बा। तो तोहार परिवार में कौन लोग बारो? हमार परिवार में कुल 5 गो बड़न जा। कौन कौन हो? हाँ हमार पत्नी राम प्यारी आ 2 गो लइका लव आ कुश आ एगो बूढ़ी माई। तोहार आंख में आंसू काहे आ गए? देखो हमार माई बड़ी बीमार बिया आ डॉक्टर कहत बा कि ओकरा इलाज खातिर 5000 के महीना चाहिए। आ हमारा लगे एगो फूटल कौड़ियो नइखे। देखो महीना लागी तो तू आके हमार वेतन ले जइहो आ अपना माई के दवाई कोनो बढ़िया डॉक्टर से करा दीहो। ना भाई ना। का तू हमरा के भाई कहल? का भैया हम कोनो बड़ गलती कर देनी का? माफ करियो भाई। अरे ना हो आज ये दुनिया में हमार माई मिल गए। ये भरा दुनिया में हमारा के कोई अपन भाई ना कहल। तू भाई कहल तो हमरा ऐसा लागल कि तू हमार भाई हो। का काला मिलो ले माई हमरा की दुनिया में अकेले छोड़ के चल गेली। हमारा अब कोई नहीं है। आज से तू हमार भाई और तोहार माई हमार भाई। का तू ई बात माने के तैयार हो? हाँ भाई तब तो हम माई के नाम मर दे अपन सब कुछ माई में लगा दे। वाह भगवान कैसन तोहार महिमा बा। केहू बेटा अपन माई से नफरत करत बा तो केहू दोसर बेटा अपन माई से भी ज्यादा मानत बा। आ लोग कहत बा कि जमाना बदल गई बा। देखो भाई जमाना नहीं के बदलल केवल है आज के आदमी बदल बारो। हाँ धरती उहे बा। हिमालय गंगा आज भी बा।
आ पानी हवा भी बा, बाकी इंसान के इंसानियत नहीं खे। एगो बात बताओ, खैनी बारा खा लो। हाँ भाई, ये सब तो चले लो। तब एक चुटकी बने। अस्सी चुटकी 90 तार आ रगड़ के खैनी के मुंह में डाल आ तब देख खैनी के चाल ले बिया धर तो